देखो राजा, ਅੱਜ ਅਸੀਂ ਸਟਾਰਟ ਕਰਨ ਲੱਗੇ ਪਹਿਲਾਂ ਜੌਬ ਐਂਡ ਬੈਚ ਕੋਸਟਿੰਗ। ਤੁਸੀਂ ਸਭ ਨੇ ਕੋਸਟ ਕੀਤੀ ਹੋਈ, ਠੀਕ ਹੈ। ਜੌਬ ਕੋਸਟਿੰਗ ਦੇ ਅੰਦਰ ਹੋ ਕੀ ਰਿਹਾ, ਤੁਸੀਂ ਸਾਰੀ ਕੋਸਟਿੰਗ ਰਿਕਾਰਡਸ ਬਣਾ ਰਹੇ ਫॉर ਅ ਸਰਟਨ ਜੌਬ। ਜੌਬ ਦਾ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਸੋਚ ਕੇ ਦੇਖੋ, ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਪ੍ਰਿੰਟਿੰਗ ਪ੍ਰੈਸ ਹੈ, ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਕਾਹਦਾ ਕੰਮ ਹੈ? ਪ੍ਰਿੰਟਿੰਗ ਪ੍ਰੈਸ ਦਾ। ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਵੀ ਪਰਸਨ ਐਡਵਰਟਾਈਜ਼ਮੈਂਟ ਲਈ ਮੀਡੀਆ ਸੋਰਸ ਆਫ ਮटेरियल ਬਣਾਉਣਾ ਆਊ, फ्लेक्सेस बनाना आ गया, या कह लो छोटे फ्लेक्स हो गए, कोई ब्रोशर्स हो गए, पैम्फलेट्स हो गए, सब बनवाना होंगे। यस और नो? जब रजेश्वर और पर्सन थोड़े को वो मटेरियल बनवाना है, वो एक सर्टन थोड़ी सिर्फ एक जॉब है। वो काम तुम रोज नहीं करते, काम रोज करते बट की सेम काम करते, सेम पर्सन करते, सेम मटेरियल प्रिंट करते। नो, ਤੁਹਾਡਾ ਉਹ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਉਹ ਜੌਬ ਸਪੈਸੀਫਿਕ ਕੰਮ ਕਰਨਾ। ਕਿਹੜਾ ਕਰਨਾ? ਜੌਬ ਸਪੈਸੀਫਿਕ। आज ਤੁਸੀਂ XYZ ਇੰਸਟੀਚਿਊਟ XYZ ਬਿਜ਼ਨਸ ਲਈ ਪ੍ਰਿੰਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਕੱਲ ABC ਲਈ ਕਰੋਗੇ। यस और नो? मतलब योर वर्क इज सिमिलर, प्रिंटिंग का ही है, बट मटेरियल रोज चेंज हो रहे। यस और नो? कोई कार्ड्स प्रिंट कर रहे, कोई नोटबुक्स प्रिंट कर रहे, हर इंस्टीट्यूट की कर रहे, स्कूल्स की कर रहे, ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਦੇ ਆਹੀ ਵਿਜ਼ਿਟਿੰਗ ਕਾਰड्स बना रहे हो, ਤਾਂ ਹਰ ਬਿਜ਼ਨਸਮੈਨ ਦੇ ਅਲੱਗ ਡਾਟਾ ਫਿਲ ਕਰਨੇ। ठीक है, सो दैट इज अ स्पेसिफिक जॉब। स्नेहा, यस और नो? ठीक है। सो उसी कॉस्टिंग ਦੇ ਕੰਮ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਰਨਾ ਫॉर अ स्पेसिफिक जॉब, दैट इज कॉल्ड जॉब कॉस्टिंग। ठीक है, यस और नो? ਹੁਣ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਨਾ ਜੌਬ ਔਰ ਬੈਚ ਕੋਸਟਿੰਗ ਚ ਡਿਫਰੈਂਸ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਇਆ ਕਿ ਜੌਬ ਔਰ ਬੈਚ ਚ ਕੀ ਡਿਫਰੈਂਸ ਹੈ। ਦੇਖੋ, ਕੰਮ ਤੁਸੀਂ ਸੇਮ ਕਰ ਰਹੇ, ਬਟ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਸਰਟਨ ਜੌਬ ਹੈ, ਸਪੈਸੀਫਿਕ ਨੇਚਰ ਹੈ, ਸਪੈਸੀਫਿਕ ਉਹਦੀਆਂ ਰਿਕੁਆਇਰਮੈਂਟਸ ਹੈ, ਉਹਦਾ ਪਾਰਟਿਕੂਲਰ ਮਟੀਰੀਅਲ ਹੈ ਜੋ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਨਾ ਹੈ। ਯਸ ਔਰ नो? दैट इज अ जॉब कॉस्टिंग। बट अगर मैं ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਬੁక్స్ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਦੇ ਹੋ, ਕੀ ਕਰਦੇ? ਬੁక్స్ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਦੇ। ਬੁక్స్ ਵਿੱਚ ਹਰ ਪਰਸਨ ਅਕੋਰਡਿੰਗ ਅਲੱਗ ਬੁੱਕ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਨੀ ਤੁਸੀਂ? ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਸਰਟਨ ਟਾਸਕ ਪਕੜਿਆ ਹੋਇਆ ਕਿ ਮੈਂ ਕੋਸਟ ਅਕਾउंट ਦੀ ਬੁక్స్ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਨੀ, ਜਾਂ ਕਹ ਲਓ ਸਰਟਨ ਤੁਸੀਂ ਪਾਰਟਿਕੂਲਰਲੀ ਬੀਕਾਮ ਸੈਕੰਡ ਈਅਰ ਦੀ ਬੁక్స్ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਨੀ ਹੈ ਬਸ, ਸਪੋਜ਼। ਤੇ ਜਦ ਵੀ ਤੁਸੀਂ ਬੀਕਾਮ ਸੈਕੰਡ ਈਅਰ ਦੀ ਕੋਸਟ ਅਕਾउंट ਦੀ ਬੁੱਕ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਨੀ, ਉਹਦਾ ਇੱਕ ਲੋਟ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰ ਦੇਣਾ, ਹੋਰ ਡਿਮਾਂਡ ਵਾਲੀ ਦੂਜਾ ਲੋਟ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰ ਦੇਣਾ। ਸੇਮ ਵੇ ਕਦੀ ਮੈਥਸ ਦੀ ਬੁੱਕ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰਨੀ, ਉਹਦਾ ਇੱਕ ਲੋਟ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰ ਦੇਣਾ। ਉੱਥੇ ਕੀ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਜਦ ਕੋਸਟ ਅਕਾउंट ਦੀ ਬੁੱਕਸ ਬਣਾ ਰਹੇ ਹੋ, ਇੱਕ ਲੋਟ ਹੈ, ਇੱਕ ਬੈਚ ਵਿੱਚ ਬਣਿਆ, ਕੰਮ ਤੁਹਾਡਾ ਸੇਮ ਹੈ। ਕੋਸਟ ਅਕਾउंट्स ਬੁੱਕਸ, ਦੈਨ ਮੈਥਸ ਬੁੱਕਸ, ਕਿਸੇ ਹੋਰ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਅਕਾउंट्स ਬੁੱਕ, ਕੋਈ ਵੀ ਤੁਹਾਡਾ ਸਰਟਨ ਕੰਮ ਹੈ, ਹਰ ਰੋਜ਼ ਕੁਝ ਚੇਂਜ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਅੰਦਰ। ਬਟ ਜਿਹੜੇ ਇਹ ਦੂਜੇ ਪ੍ਰਿੰਟਿੰਗ ਦੀ ਚੀਜ਼ ਸੀ, ਉਹ ਤੇ ਹਰ ਰੋਜ਼ ਚੇਂਜ ਹੁੰਦੀ, ਹਰ ਜੌਬ 'ਚ ਚੇਂਜ ਹੁੰਦੀ। 10 ਮਿੰਟ ਪਹਿਲਾਂ ਤੁਸੀਂ ਡਿਜ਼ਾਈਨਿੰਗ ਇੱਕ ਪਰਸਨ ਦੀ ਕਰ ਰਹੇ, ਦੂਜੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੂਜੇ ਪਰਸਨ ਦੇ ਬਿਜ਼ਨਸ ਦੀ ਕਰ ਰਹੇ। दैट वाज अ जॉब कॉस्टिंग। एंड अगर ਤੁਸੀਂ ਉਹ ਸਿਮਿਲਰ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਰਿਪੀਟ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਬਾਰ-ਬਾਰ, बैच कॉस्ट। ठीक है, यस और नो? यस करनी, यस और नो? बैच कॉस्टिंग ਦਾ ਹੋਰ एग्जांपल सोच सकते कोई प्रिंटिंग ਤੋਂ ਇਲਾਵਾ? बैच ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਕੰਪਨੀ ਜਿੱਦਾਂ ਕੋਈ ਵੀ ਮਸ਼ੀਨ ਬਣਾਉਂਦੀ ਮੈਨੂਫੈਕਚਰ ਕਰਦੇ ਹਮ, ਉਹ ਇੱਕ ਹੀ ਲਾਈਨ ਦੇ ਉੱਤੇ 365 ਦਿਨ ਉਹੀ ਉਹਦਾ ਲਾਈਨ ਹੁਣ ਬੋਟਲਸ ਆ, ਸਪੋਜ਼ एक एग्जांपल ਲੈ ਲਓ। ਬੋਟਲ ਦਾ ਇੱਕ ਡਿਜ਼ਾਈਨ ਹੈ, ਕੰਪਨੀ ਕਹਿੰਦੀ ਮੇਰੇ ਆ ਮਲਟੀਪਲ 4-5 ਟਾਈਪਸ ਦੇ ਪ੍ਰੋਡਕਟਸ। ਠੀਕ ਹੈ, ਸੋ ਸਿਮਿਲਰ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਪ੍ਰੋਡਕਟ ਦਾ ਇੱਕ ਡਿਜ਼ਾਈਨ ਹੈ, ਉਹ ਤੁਹਾਡਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਕੀ ਹੋਊਗਾ? ਮਲਟੀਪਲ ਲੋਟਸ, मतलब ਇੱਕ ਲੋਟ ਦੇ ਅੰਦਰ ਮਲਟੀਪਲ ਪੀਸਿਸ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪ੍ਰੋड्यूस ਕਰਨੇ। ਯਸ ਔਰ नो? ਜਦ ਸੈਕੰਡ ਚੀਜ਼ ਬਣਾਣੀ, ਸੈਕੰਡ ਵੈਰਾਈਟੀ ਬਣਾਣੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹਦੇ ਬਣਾਣੇ, ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਕੀ ਹੈ? ਇੱਕ ਬੈਚ ਚੱਲਦਾ। सिमिलर प्रोडक्ट, ਇਹਦੇ ਦੋ ਬੋਟਲਸ ਕੁਝ ਡਿਫਰੈਂਸ ਹੈ ਸੇਮ ਵੈਰਾਈਟੀ ਚ? नो। ठीक है, जब ਤੁਸੀਂ ਕੋਸਟ ਅਕਾउंट ਦੀ 10 ਬੁੱਕਸ ਇਕੱਠੀਆਂ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰੋਗੇ, 100 ਬੁੱਕਸ ਇਕੱਠੀ ਪ੍ਰਿੰਟ ਕਰੋਗੇ, ਉਹਦੇ ਆਪਸ ਵਿੱਚ ਡਿਫਰੈਂਸ ਹੈ? नो। और ਤੁਸੀਂ ਉਹ ਚੀਜ਼ ਸਿਰਫ ਅੱਜ ਕਰਨੀ ਕਿ ਦੁਬਾਰਾ ਵੀ ਕਰੋਗੇ? दोबारा भी करोगे। सो दोज आर बैचेस, कि दोबारा जब नीड हुई उस अकॉर्डिंग दोबारा प्रिंट करोगे। यस और नो? बट जॉब कॉस्टिंग नॉर्मली ਤੁਸੀਂ दोबारा नहीं करते। यस और नो? स्पेसिफिक एक पर्सन ने ਅੱਜ ਕੀਤੀ, ਦੂਜੇ ਪਰਸਨ ਦੀ ਗੱਲ ਕਰੋਗੇ। यस और नो? ਹੁਣ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਬੇਕਰੀ ਤੇ ਗਏ, सोचो ध्यान ਨਾਲ, ਇੱਕ ਬੇਕਰੀ ਤੇ ਗਏ, ਉਹ ਕੀ ਬਣਾ ਰਹੇ? ਆਟਾ ਬਿਸਕਿਟ ਬਣਾ ਰਹੇ, ਨਮਕੀਨ ਬਿਸਕਿਟ ਬਣਾ ਰਹੇ, ਇਦਾਂ ਉਹਨਾਂ ਕੋਲ 10 ਵੈਰਾਈਟੀਜ਼ ਆਫ ਬਿਸਕਿਟਸ। ਉਹ ਜਦ ਆਟਾ ਬਿਸਕਿਟਸ ਦਾ ਇੱਕ ਲੋਟ ਬਣਾਉਂਦੇ ਆ, ਉਹ ਬੈਚ ਵਿੱਚ ਬਣਿਆ, ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਫੇਰ ਨੀਡ ਆਈ ਫੇਰ ਬਣਾਇਆ, ਉਹ ਬੈਚਸ ਚੱਲਦੇ। ਨਮਕੀਨ ਬਿਸਕਿਟ ਦੇ ਬੈਚਸ ਚੱਲਦੇ। ਯਸ ਔਰ नो? ਅੱਛਾ, ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੀਵਾਲੀ ਤੇ ਗਿਫਟਸ ਦੇਣੇ ਸੀ ਆਪਣੀ ਬਿਜ਼ਨਸ ਦੇ ਬਣਵਾ ਕੇ, ਠੀਕ ਹੈ, ਹੁਣ ਉਹ ਹਰ ਰੋਜ਼ ਬਣਾਉਂਦੇ? ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਕਸਟਮਾਈਜ਼ ਕਰਵਾਇਆ ਕਿ ਸਰ ਇੱਕ ਬਾਕਸ ਲਗਾਓ, ਉਹ ਚ 3 ਵੈਰਾਈਟੀ ਦੇ ਬਿਸਕਿਟਸ ਪਾ ਕੇ ਦੇ ਦਿਓ। ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹ ਰੈਡੀ ਕਰਵਾਇਆ ਪਾਰਟਿਕੂਲਰ ਸਪੈसिफिक उस ऑर्डर अकॉर्डिंग, उस जॉब अकॉर्डिंग। दैट इज अ जॉब कॉस्टिंग। आने की काम च फर्क है, काम सेम ही है। ਹੁਣ ਉੱਥੇ ਉਹ ਬਿਸਕਿਟ ਹੀ ਬਣਾ ਰਹੇ,
बट अकॉर्डिंग टू स्पेसिफिकेशन ऑफ द कस्टमर बना रहे, पर्टिकुलर ऑर्डर पे बना रहे, दैट इज द जॉब कॉस्टिंग। बट एक रेंडमली रेगुलर अपना प्रोडक्ट बना रहे हो इन लॉट्स, दैट इज कॉल्ड बैच। समझ रही चीज? सो दैट इज टू बी स्पेसिफिक, तो क्लियर होना चाहिए। ठीक है, जॉब कॉस्टिंग की अगर प्रैक्टिकल एस्पेक्ट पे जाइए तो पहली चीज लॉन्ग क्वेश्चन ज्यादातर जॉब कॉस्टिंग का नहीं आता। छोटे मोटे दो चार करांगे ऐसी, बट बहुत ज्यादा कितने 15 मार्क्स नॉर्मली जॉब कॉस्टिंग का लॉन्ग क्वेश्चन, जॉब और बैच दोनों का लॉन्ग क्वेश्चन नॉर्मली नहीं आता। सो इट इज दिस चैप्टर इज स्पेसिफिक ओनली फॉर योर 5 मार्क्स मेनली। ठीक है, क्वेश्चन देखो, जेडे बच्चे ने क्वेश्चन की थी उन्होंने क्वेश्चन भी आ वाला मुश्किल नहीं लगता, रीड करके देखो की है क्वेश्चन। फ्रॉम द फॉलोइंग इन्फॉर्मेशन प्रिपेयर एन एस्टिमेट फॉर जॉब नंबर 150। बना था की रहे हो डाटा अकॉर्डिंग, देखो क्वेश्चन ही दिख रही कि बना रहे बस एक पर्टिकुलर जॉब। ਅੱਗੇ ਤੁਸੀਂ ਬਣਾਉਂਦੇ ਸੀ ਇੱਕ ਮੰਥ ਦੀ, ਇੱਕ ਈਅਰ ਦੀ, 6 ਮੰਥਸ ਦੀ, ਕੋਈ ਵੀ ਟਾਈਮ ਪੀਰੀਅਡ ਦੀ, ਯੈਸ অর नो। ਇੱਥੇ ਉਸ ਸਪੈਸੀਫਿਕ ਜੌਬ ਦੀ ਬਣਾ, ਜੌਬ ਨੰਬਰ 150। ਮਧੁਰ ਆਇਆ, ਮਧੁਰ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਆਰਡਰ ਦਿੱਤਾ ਸੀ, ਉਸ ਜੌਬ ਦੀ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ ਬਣਾਤੀ ਕਿ ਸਰ ਤੁਹਾਡੇ ਆਰਡਰ ਅਕੋਰਡਿੰਗ ਆ ਕਾਸਟਿੰਗ ਆਊਗੀ ਸਾਰੀ, ਆ ਸੈਲਿੰਗ ਪ੍ਰਾइस ਬਣੂਗੀ। ਸੋ दैट इज अ स्पेसिफिक कॉस्ट शीट फॉर दैट जॉब। उसी कस्टमर ਨੂੰ ਦਿਖਾਣੀ ਕਿ ਸਭ ਨੂੰ ਦਿਖਾਣੀ, ਸਿਰਫ ਉसी ਕਸਟਮਰ ਨੂੰ, ਹੋਰ ਕਿਸੇ ਦਾ ਕੰਸਰਨ ਹੀ ਨਹੀਂ ਉਹਦੇ ਅੰਦਰ। ਸਾਡੀ ਸਾਰੇ ਉਸ 6 ਮੰਥਸ ਦੀ ਜਾਂ 1 ईयर ਦੀ ਜਾਂ 1 ਮੰਥ ਦੀ ਕਾਸਟ ਨਹੀਂ ਹੈ, ਇਹ ਸਿਰਫ ਉਸ ਜੌਬ ਦੀ ਹੈ, ਯੈਸ অর नो। सिर्फ स्पेसिफिक टू दैट जॉब नंबर 150। सॉल्विंग थोड़ी कोई डिफरेंस आऊगा। सो कॉस्ट शीट का पैटर्न की होंगे, बोलो रीड करके की आ गया। सब तो पहली चीज डायरेक्ट मटेरियल कंज्यूम गिवन है डायरेक्ट, सानू ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਚਾਰ ਪਾਰਟਸ ਅਸੀਂ ਐਡਲੈਸ ਕਰਦੇ ਸੀ, ਸਾਨੂੰ ਇਸ ਕੁਐਸਚਨ ਚ ਨੀਡਡ ਨਹੀਂ ਹੈ। ਕੀ ਕਰਦੇ ਸੀ ਵੈਸੇ, ਕੈਨ ਯੂ ਰਿਪੀਟ? फर्स्ट थिंग ओपनिंग स्टॉक ऑफ रॉ मटेरियल, एड परचेजेस ऑफ रॉ मटेरियल, देन प्लस freight inward या carriage inward minus closing stock of raw material, then you get cost of material consumed या direct material consumed। आज जो डायरेक्टली गिवन है पुट करता। सेकंड थिंग इज डायरेक्ट लेबर या प्रोडक्टिव वेजेस या डायरेक्ट वेजेस, गिवन है सर हाउ मच, 2000 ऐड करता। थर्ड थिंग आंदी डायरेक्ट एक्सपेंस, नहीं गिवन क्वेश्चन, थोड़ा टोटल किया जाता प्राइम कॉस्ट। प्राइम कॉस्ट मिल गया, जिस बच्चे ने कॉस्ट शीट चंगी तरह की थी उन्हें दिक्कत लगी थी तक नो। प्राइम कॉस्ट हो गया मेन खर्चा प्रोडक्ट का। उस तो बाद की करते ओवरहेड्स। ओवरहेड केड़े केड़े आंदे, फैक्ट्री ओवरहेड्स, ऑफिस ओवरहेड्स एंड सेलिंग। ऑफिस वाले का पूरा नाम ऑफिस एंड एडमिनिस्ट्रेशन ओवरहेड्स, सेलिंग वाले का सेलिंग एंड डिस्ट्रीब्यूशन ओवरहेड्स। ठीक है, फैक्ट्री ओवरहेड्स नो होर की कहंदे, वर्क्स ओवरहेड। ठीक है, की कहंदे ओनू, वर्क्स ओवरहेड। सो फैक्ट्री ओवरहेड्स दे पॉइंट्स की लिखिया 60% ऑन वेजेस, कुछ भी नहीं, वेजेस गिवन है ओदा 60% लगा दो, दैट्स ओके। फैक्ट्री ओवरहेड्स डन। इस तो बाद क्या आंदा सी मुस्कान, फैक्ट्री कॉस्ट इनकर्ड। उस इनकर्ड हटाने लिए की करते सी, ऐड ओपनिंग स्टॉक ऑफ डब्ल्यूआईपी माइनस क्लोजिंग स्टॉक ऑफ डब्ल्यूआईपी। बट क्वेश्चन कोई स्टॉक्स का पॉइंट नहीं है, और स्टॉक्स का पॉइंट भी एक चीज सोचो, स्टॉक ओपनिंग कितना क्लोजिंग कितना सारा मैटर करता। अगर ਅਸੀਂ अपने बिजनेस ਦੀ 6 मंथ्स ਦੀ 1 मंथ ਦੀ 1 ईयर ਦੀ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ ਬਣਾ ਰਹੇ, अगर मैं एक पर्टिकुलर पर्सन ਦੇ जॉब ਦੀ ਬਣਾ ਰਿਹਾ, ਉੱਥੇ ਮੇਰਾ ਸਟਾਕ ਕੀ ਪਿਆ, डज दैट मैटर? ਉਹ ਤਾਂ ਅਸੀਂ ਆ ਕਹਿ ਰਹੇ ਉਸ ਪਰਸਨ ਦੇ ਕੰਮ ਚ ਕਿੰਨਾ ਕਿੰਨਾ ਸਾਡਾ ਖਰਚਾ ਆਇਆ ਬਸ। तो स्टॉक्स इस क्वेश्चन च वैसे भी नहीं आने चाहिए, लॉजिकली भी समझ लो, यस और नो। ਸਾਡੇ ਕੋਲ ਕਿੰਨਾ ਸਟਾਕ ਪਿਆ, ਕਿੰਨਾ ਓਪਨਿੰਗ, ਕਿੰਨਾ ਕਲੋਜ਼ਿੰਗ, ਉਹ ਸਭ ਮੈਟਰ ਕਰ ਸਕਦਾ ਅਗਰ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਬਿਜ਼ਨਸ ਦੀ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ ਬਣਾਈ। ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਸਿਰਫ ਇੱਕ ਜੌਬ ਦੀ ਬਣਾ ਰਹੇ, ਇੱਥੇ ਤਾਂ ਖਰਚੇ ਹੀ ਪਾਓਗੇ, ਇੱਥੇ ਸਟਾਕ ਦਾ ਕੋਈ ਰੋਲ ਹੀ ਨਹੀਂ ਆਊਗਾ। ठीक है, लॉजिकली क्लियर हो चीज, यस और नो। सो इनकट वाला पॉइंट नहीं है, सो किया गया फैक्ट्री कॉस्ट। फैक्ट्री कॉस्ट तो बाद ऑफिस एंड एडमिनिस्ट्रेशन ओवरहेड्स कितने आ गए, 20% ऑन फैक्ट्री कॉस्ट है, 20% लगा दो, कितना आ गया 840। ऐड करके की आंदा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन। कॉस्ट ऑफ प्रोडक्शन तो बाद की आंदा सी, ऐड ओपनिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स माइनस क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स। प्रोडक्शन याद कीता सी, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, प्रोडक्शन हुंदे ही किहदी याद आंदी, फिनिश गुड्स। ठीक है ना, ये कीवर्ड से साडे याद करन। सो फिनिश गुड्स ਦਾ ਇੱਥੇ अगेन ਅਸੀਂ डिस्कस कर लिया स्टॉक्स आने क्यों नहीं है, यस और नो। तो स्टॉक्स नहीं आए, इस तो बाद की आंदा फिर कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड, मींस ਇਹਦਾ ही अदर नेम वी कैन से कि कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड भी यही है इस क्वेश्चन ਦਾ। आफ्टर दैट की आंदा सी सेलिंग एंड डिस्ट्रीब्यूशन ओवरहेड्स, वो भी नहीं है क्वेश्चन। फिर की आंदा सी कॉस्ट ऑफ सेल्स व्हिच वी कैन से टोटल कॉस्ट, सब कुछ यही आ गया। देन ऐड प्रॉफिट, नीचे सेल्स। सेल्स गिवन है या प्रॉफिट गिवन है, प्रॉफिट के अंदर 20% ऑन सेलिंग प्राइस, मैजिक बॉक्स यूज करोगे,
सो तो अंडर टोटल कॉस्ट तक अमाउंट ਤਾਂ ਆ ਗਿਆ ਰਾਜਾ सो प्रॉफिट इज 20% ऑन सेल्स तो ਇੱਥੇ ਕੀ ਆ ਗਿਆ 80 है सोनो 20% ऑन सेल्स तो ऊपर क्या है 80 प्लस 20 इज 100 की करोगे मतलब 5040 इंटू 20 बाय 80 जिथे जाना मल्टीप्लाई जिथे है डिवाइड थोड़े को कॉस्ट आ गया प्रॉफिट कितना आ गया 1260 एंड योर सेलिंग प्राइस इज 63 दिस इज योर जॉब कॉस्ट शीट एनी डाउट फ्री दा क्वेश्चन और एक्सपेक्टेशन लग रही 15 दी कितने थे 5 मार्कस इतने दी चलो इच ज्यादा लेंथ आंदी डिफरेंस बिटवीन जॉब एंड बैच इज इंपॉर्टेंट थ्योरी वाइज मोस्ट इंपॉर्टेंट डिफरेंस बिटवीन जॉब कॉस्टिंग एंड बैच कॉस्टिंग ठीक है ओके नेक्स्ट देखो इलस्ट्रेशन 2 दिस क्वेश्चन नीड सीरियस अटेंशन हो जाए इतने वाले जरूर समझियो अच्छी तरह सेकंड एंड थर्ड ओके इलस्ट्रेशन 2 following information is extracted from the job ledger in respect of job 707 job ready 707 तो ਤੁਸੀਂ कॉस्ट शीट लिखोगे फॉर जॉब नंबर 707 एक्सपेंसेस देखो केड़े गए सब तो पहला मटेरियल डायरेक्ट मटेरियल मिल गया 3400 लेबर ਦੇ ਅੰਦਰ डिटेल गिवन है कहते दो डिपार्टमेंट से दोनों ਸਾਡੇ लेबरर्स काम कर रहे डिपार्टमेंट ए ਦੇ अंदर 80 आवर्स एट द रेट 2.50 बी ਦੇ अंदर 60 आवर्स 4 रुपीज पर आवर सिंपली मल्टीप्लाई लेबर ਦਾ कॉस्ट आ गए दो टाइप्स ऑफ लेबर है ਸਾਡੇ को डिपार्टमेंट ए डिपार्टमेंट बी जस्ट मल्टीप्लाइड ये सुनो ਸਾਡੇ को वैल्यू आ गई डायरेक्ट लेबर जब यशकरण डायरेक्ट मटेरियल मिल गया डायरेक्ट लेबर मिल गया डायरेक्ट एक्सपेंस गिवन नहीं है की मिल गया फिर प्राइम कॉस्ट आफ्टर प्राइम कॉस्ट रिया फैक्ट्री ओवरहेड्स चेक करो फैक्ट्री ओवरहेड्स ਹੁਣ फैक्ट्री वगैरह नाम कुछ नहीं किया ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪੁੱਟ ਕਰ ਲਾਂਗੇ ਸਾਨੂੰ ਦੋ ਟਾਈਪਸ ਅਲੱਗ ਵੇ ਨਾਲ ਗਿਵਨ ਕੀ ਲਿਖਿਆ ਇੱਕ ਲਿਖਿਆ ਵੇਰੀਏਬਲ ओवरहेड्स दूजा लिखा फिक्स्ड ओवरहेड्स रीड करो वेरिएबल ओवरहेड्स की लिखा डिपार्टमेंट ए ₹5000 फॉर 4000 डायरेक्ट आवर्स एंड डिपार्टमेंट बी ₹6000 फॉर 3000 डायरेक्ट फिक्स्ड ओवरहेड्स की लिखा ₹7500 for 10,000 hours of normal working time of the factory. Calculate the cost of job number 707 and estimate the percentage of profit if the price is quoted at 4750. Quoted price मतलब selling price. ਤੁਸੀਂ ਉਹਦਾ selling price ਕਿੰਨਾ ਸੋਚਿਆ ਹੋਇਆ 4750 ਹੁਣ ਪੂਰੇ ਧਿਆਨ ਨਾਲ ਸਮਝਿਓ ਅੱਜ ਇਸ ਕੁਐਸਚਨ ਦੇ ਅੰਦਰ ਕੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਓਵਰਹੈਡਸ ਦੇ ਟਾਈਪਸ ਤੇ ਕੁਝ ਕਿਹਾ टाइप्स मतलब फैक्ट्री ऑफिस से सेलिंग दसिया नहीं सानू सिर्फ क्या फिक्स्ड केड़े वेरिएबल के फैक्ट्री ऑफिस सेलिंग का नहीं क्या ਅਸੀਂ ਵੀ ਜਸਟ ਪ੍ਰਾਈਮ ਕਾਸਟ ਤੋਂ ਬਾਅਦ ਓਵਰਹੈਡਸ ਪਾ ਦੇਣੇ ਵੇਰੀਏਬਲ ਔਰ ਫਿਕਸ ਦੇ ਨੇਚਰ ਉਹ ਸਮਝਾਂਗੇ ਪੁਆਇੰਟ ਬਟ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਿੱਧਾ ਟੋਟਲ ਕਾਸਟ ਲਿਖ ਲਓ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਕਲੀਅਰ ਬਿਕੋਜ਼ ਸਾਨੂੰ ਕਿਤੇ ਵੀ ਡਿਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ ਨਹੀਂ ਗਿਵਨ ਇਜ਼ ਇਟ ਫੈਕਟਰੀ ਓਵਰਹੈਡਸ ਆਫਿਸ ਓਵਰਹੈਡਸ ਔਰ ਸੈਲਿੰਗ ਓਵਰਹੈਡਸ ਸੋ ਤੁਹਾਨੂੰ ਅਗਰ ਟੋਟਲ ਕਾਸਟ ਚਾਹੀਦਾ ਉਹ 'ਚ ਤਾਂ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਆਊਗੀ आफ्टर प्राइम कॉस्ट ਤੁਸੀਂ ਸਿੰਪਲੀ ਓਵਰਹੈਡਸ ਪੁੱਟ ਕੀਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਟੋਟਲ ਕਾਸਟ ਮਿਲ ਉਹ ਜਿਹੜੇ ਮਰਜ਼ੀ ਓਵਰਹੈਡਸ ਹੋ ਯੈਸ অর ਨੋ ਯੈਸ অর ਨੋ ਸੋ ਹੁਣ ਵੇਰੀਏਬਲ ਫਿਕਸ ਦੀ ਗੱਲ ਸਮਝੀਏ ਵੇਰੀਏਬਲ ਓਵਰਹੈਡਸ ਦੇ ਨਾਲ ਕੀ ਲਿਖਿਆ ਪੜੋ ₹5000 ऊपर चेक करो क्वेश्चन ₹5000 फॉर 4000 डायरेक्ट आवर्स टेल मी पर आवर कितना पै गया वेरिएबल कितना देख रहे हो हमेशा पर आवर पर यूनिट चेक करो ₹5000 divided by 4000 means 1.25 ₹1.25 पर आवर उन्होंने क्या इन्ने रुपए सोचे फॉर 4000 डायरेक्ट आवर्स मतलब पर आवर कितना हो गया 1.25 ਇਹ ਸਾਡਾ क्राइटेरिया ਸੀ बिजनेस ਦਾ ਇਦਾਂ ਹੀ डिपार्टमेंट बी ਦਾ ਚੈੱਕ ਕਰੋ ₹6000 फॉर 3000 आवर्स मतलब ₹2 पर आवर उन्हें क्यों कर रहे समझो ध्यान ਤੁਹਾਨੂੰ गिवन है पूरे बिजनेस दे वेरिएबल ओवरहेड
डिपार्टमेंट ए ਦੇ ਅੰਦਰ 5000 ਰੁਪਏ ਦਾ ਖਰਚਾ ਹੋਇਆ ਓਵਰਹੈਡਸ ਦਾ for 4000 hours for 4000 hours और डिपार्टमेंट बी 6000 ਦਾ ਐਕਸਪੈਂਸ ਹੋਇਆ for 3000 hours ਬਟ ਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪੂਰੇ 4000 ਔਰ 3000 hours ਦਾ ਚਾਹੀਦਾ ਜਾਂ ਇਸ ਜੌਬ ਦਾ ਚਾਹੀਦਾ ਬੱਚਾ ਕਹਿੰਦਾ ਸਾਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਪਤਾ ਧਿਆਨ ਨਾਲ ਸੋਚੋ इस जॉब च कितने आवर्स काम होया देख सकते डिपार्टमेंट ए 80 आवर्स डिपार्टमेंट बी 60 आवर्स यू गेटिंग दैट इस जॉब ਨੂੰ ਜਦ ਪਰਫਾਰਮ ਕੀਤਾ ਗਿਆ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ A ਦੇ ਅੰਦਰ 80 ਆਵਰਸ ਕੰਮ ਹੋਇਆ ਇਸ ਜੌਬ ਦੇ ਰਿਲੇਟਡ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ B ਦੇ ਅੰਦਰ 60 ਆਵਰਸ ਕੰਮ ਹੋਇਆ ਇਸ ਜੌਬ ਦੇ ਰਿਲੇਟਡ ਇਸ ਜੌਬ ਦੇ ਰਿਲੇਟਡ 4000 ਔਰ 3000 ਆਵਰਸ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਉਹ ਟੋਟਲ ਗਿਵਨ ਇੱਥੋਂ ਡਿਫਰੈਂਸ ਸਮਝ ਆਉਂਦਾ ਸੋ ਇੱਥੋਂ ਅਨੂਰ ਕੈਨ ਵੀ ਡੂ ਕਿ ਸਾਨੂੰ ਪਰ ਆਰ ਰੇਟ ਮਿਲ ਗਿਆ now we'll multiply with 80 hours and multiply this with 60 hours ਤਾਂ ਕੀ ਉਸ ਵੇਰੀਏਬਲ ਓਵਰਹੈਡ ਦਾ ਖਰਚਾ ਇਸ ਜੌਬ ਦੇ ਸਪੈਸਿਫਿਕ ਬਣ ਗਿਆ ਯੂ ਗੈਟਿੰਗ ਦੈਟ ਇੱਥੇ ਸਾਨੂੰ ਵੇਰੀਏਬਲ ਓਵਰਹੈਡਸ ਦਾ ਨਾ ਸਨੇਹਾ ਪੂਰਾ ਬਿੱਲ ਦੱਸਦਾ ਸੀ ਕਹਿੰਦੇ ਕਿੰਨਾ ਬਿੱਲ ਬਣਿਆ 5000 ਫॉर ਹਾਊ ਮੈਨੀ ਆਵਰਸ 4000 ਆਵਰਸ ਮਤਲਬ ਪਰ ਆਰ ਕਿੰਨਾ 1.25 ਇਸ ਜੌਬ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਏ ਚ ਕਿੰਨਾ ਕੰਮ ਹੋਇਆ 80 ਆਵਰਸ ਸੋ ਮਲਟੀਪਲਾਈਡ ਬਾਈ 80 चेक करो 80 आवर्स इंटू 1.25 कितना हो गया 100 रुपीज डिपार्टमेंट बीच की रेट गिवन सी कहते 6000 का सर बिल आया मैं क्या किन्ने आवर्स काम होया कहते 3000 तो मतलब पर आवर कितना पै गया 2 रुपीज इस जॉब च किन्नी देर काम होया उस डिपार्टमेंट 60 आवर्स तो 60 इंटू 2 120 रुपीज यू गेटिंग दैट पूरी फैक्ट्री का खर्चा थोड़ी इस जॉब से पा दो क्लियर है जा ठीक है नेक्स्ट फिक्स्ड ओवरहेड्स रीड करो फिक्स्ड ओवरहेड्स भी देखो किन्ने गिवन 7500 rupees for how many hours 10,000 hours of normal working time of the factory 7500 rupees सोचे for 10,000 hours working ठीक है 7500 सोचे for 10,000 hours तो पर आवर कितना हो गया 0.75 पर आवर रेट किया गया 0.75 ਹੁਣ ਦੱਸੋ ਇਸ ਜੌਬ ਤੇ ਕਿੰਨੇ ਆਵਰਸ ਕੰਮ ਹੋਇਆ ਫਿਕਸਡ ਓਵਰਹੈਡ ਦੇ ਨਾਲ ਕਿਤੇ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਵਾਈਜ਼ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਟੋਟਲ ਬਸ ਦੇਖ ਲਓ ਕਿੰਨੇ ਆਵਰਸ ਕੰਮ ਹੋਇਆ 140 ਹੁਣ A और B वाइज कोई अलग रेट्स नहीं है फिक्स्ड ओवरहेड्स इकट्ठे है तो जस्ट मल्टीप्लाई विद 140 टुगेदर यस और नो मतलब समझ रहे चीज ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹਾ ਗਿਆ ਫਿਕਸਡ ਓਵरहेड ਸਾਨੂੰ ਕਿੰਨੇ ਪੈਂਦੇ 7500 rupees for 10,000 hours तो पर आवर रेट 0.75 किन्ने आवर्स काम होया इस जॉब का 140 चाहे डिपार्टमेंट ए च होया बी च होया टोटल 140 आवर्स सो इनटू 0.75 करके यू गॉट द आंसर 105 जितना ही मुस्कान सारे ओवरहेड्स पै गए की आ गया टोटल कॉस्ट ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਸੈਲਿੰਗ ਪ੍ਰਾਈਸ ਦਾ ਗਿਵਨ ਸੀ then your balancing figure is profit ਹੁਣ ਬੱਚੇ ਗਲਤੀ ਕੀ ਕਰਦੇ ਹੈਗੇ ਹੱਲੇ ਵੀ ਗਲਤੀ ਆ ਕੁਐਸਚਨ ਪ੍ਰੋਫਿਟ ਫਾਈਂਡ ਕਰਕੇ ਛੱਡ ਦਿੰਦੇ ਇਸ ਕੁਐਸਚਨ ਚ ਪ੍ਰੋਫਿਟ ਫਾਈਂਡ ਕਰਕੇ ਨਹੀਂ ਛੱਡਣਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ परसेंटेज ऑफ प्रॉफिट दसो तो अगेन जो चीज +2 ਤੋਂ ਤੁਹਾਨੂੰ मैं रिपीट करते आ रहा सब कुछ करके भी चेक जरूर करो क्वेश्चन ने पूछा कि हाँ नहीं कि जो मन चाहे एक बार सॉल्व करता वही सफिशिएंट होगा ना पूरा सही सॉल्व करके भी इस चीज ने नंबर डिडक्ट करवा देने ऐसा ना तो चेक वंस अगेन कि जो ਅਸੀਂ ਕੀਤਾ ਸਿਰਫ ਉਹੀ ਪੁੱਛਿਆ ਸੀ क्वेश्चन नहीं कुछ और भी पूछा की पूछा एक तो कैलकुलेट कॉस्ट क्या आपका क्या मिल गया जी कॉस्ट सेलिंग प्राइस प्रॉफिट सब मिल गया बट सिर्फ प्रॉफिट पूछे या परसेंटेज भी पूछे परसेंटेज ऑफ प्रॉफिट इफ द सेलिंग प्राइस इज 4750 so percentage of profit on sales is profit upon sales into 100 कितने परसेंट 12.32% एक तरह जीपी रेशियो की तरह फाइंड करता है जीपी इज जीपी अपॉन नेट सेल्स उसी तरह करता प्रॉफिट ऑन सेल्स और ਇੱਥੇ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਦਾ ਡਾਊਟ ਆ ਸਕਦਾ ਕਿ ਕੁਐਸਚਨ ਨੇ ਨਾ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਕਿਹਾ ਪ੍ਰੋਫਿਟ ਔਨ ਕਾਸਟ ਕੱਢੋ ਜਾਂ ਪ੍ਰੋਫਿਟ ਔਨ ਸੇਲਸ ਕੱਢੋ ਦੋਨੋਂ ਫਾਈਂਡ ਕਰ ਲਓ ਡਾਊਟ ਆ ਵੀ ਗਿਆ ਤਾਂ ਮਨ ਨਾਟ ਅ ਬਿਗ ਡੀਲ ਹਾਂ one answer will be profit upon total cost into 100 the other one this one profit upon sales into 100
तो यू कैन से परसेंटेज ऑफ प्रॉफिट ऑन कॉस्ट एंड परसेंटेज ऑफ प्रॉफिट ऑन सेल्स, दोनों शो कर दो। ਅਸੀਂ ਕਦੀ ਹੈਡਿਕ ਲੈਣੇ, ਇੱਕ परसेंटेज ही है, कैलकुलेटर्स अलाउड है, व्हाट्स द बिग डील। पेपर च किते डाउट लगे कि क्वेश्चन ने क्लियरली नहीं दसिया, छोटी जी तो चीज है जो दोनों कर दो, ठीक है। यस और नो, मतलब क्लियर, प्रॉफिट ऑन कॉस्ट एंड प्रॉफिट ऑन सेल्स। ठीक सी क्वेश्चन की इंपॉर्टेंट सी दसो इस क्वेश्चन च, थर्ड इस तो भी वधिया है। मटेरियल्स वर गिवन, वेजेस वर गिवन क्लियरली, वेजेस मल्टीप्लाई करके समझ आ गए। बट मल्टीप्लाई करने के अंदर एक बहुत इंपॉर्टेंट कंसेप्ट सी कि डिपार्टमेंट ए दे अंदर 80 आवर्स काम हो रहा, डिपार्टमेंट बी दे अंदर 60 आवर्स काम हो रहा है, यस और नो, ठीक है। वेरिएबल ओवरहेड्स पूरे 6000 4000 एंड 3000 आवर्स ਦੇ ਗਿਵਨ ਸੀ, बट वी नीड ओनली फॉर 80 एंड 60। ਉੱਥੋਂ ਰੇਟ ਫਾਈਂਡ ਕੀਤਾ, ਇੱਧਰ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਤਾ 80 और 60 ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ। ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦਿੱਤੇ, ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਮਾਈਂਡ 'ਚ ਆਂਦਾ ਅਸੀਂ ਲੇਬਰ ਵਾਲੇ ਆਵਰਸ ਤੇ ਓਵਰਹੈਡਸ ਕਿਉਂ ਫਾਈਂਡ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਕਈ ਵਾਰੀ ਡਾਊਟ ਆਂਦਾ। ਤੁਹਾਨੂੰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਸਮਝਾਈ ਹੋਈ, ਤੁਹਾਨੂੰ ਕਦੀ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਡਾਊਟ ਨਹੀਂ ਆਊਗਾ ਅਗਰ ਉਹ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਰੀਕਾਲ ਕਰੀ ਜਾਓ। ਪਰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦਿੱਤਾ ਸੀ, ਅਗਰ ਮੇਰੇ ਇੱਥੇ ਵਰਕਰਸ ਬੈਠੇ ਆ, इस टाइम काम कर रहे हैं, you will pay labor to them, yes or no, you will pay labor to them for so that many hours, 10 hours उन्होंने काम किया था, 10 hours ਦੀ लेबर पे करोगे, जिन्नी देर बच्चे उन्होंने काम किया उन्नी देर फैन भी तो चलूगा। एग्री, yes or no? So some of the overhead, some of the expenses depend upon the same hours, जिन्ने hours लेबर ਦਾ ਖਰਚਾ ਸੀ, yes or no। ਹੁਣ ਲੇਬਰ ਦੇ ਤੁਸੀਂ ਪੇ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਸਪੋਜ਼ 4 ਰੁਪਏ ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਬੀ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ, उन्होंने इतने कितनी देर काम किया, 60 आवर्स, लेबर का खर्चा की सी 4 रुपीज पर आवर, और फैन दे चलन का खर्चा की सी पर आवर 2 रुपीज। तो 60 आवर्स, 60 आवर्स दी 4 रुपीज अकॉर्डिंग उन्होंने लेबर पे की, और 60 आवर्स का फैन का खर्चा इंटू 2 करके 120 तुसी ओदा पे किया खर्चा, यस और नो, एग्री। सो ओवरहेड्स और लेबर दे अंदर आवर्स सेम क्यों यूज होए, क्लियर होगी दोबारा चीज, यस और नो। बिकॉज वेरिएबल ओवरहेड्स ਤੁਹਾਨੂੰ given ਸੀ पूरी लंबे आवर्स थे 4000 एंड 3000, उतो सिर्फ रेट फाइंड कर एंड यूज द आवर्स ऑफ द लेबर, क्लियर है जी, यस और नो, ठीक है। और सेम वे फिक्स्ड ओवरहेड्स के अंदर ए और बी वाइज कुछ नहीं किया सी, उतो टोटल 140 आवर्स यूज करो, क्लियर, ठीक। और लास्ट गलती परसेंटेज पूछी है उन्होंने स्किप ना कर दी। नेक्स्ट, the information, illustration 3, the information given below has been taken from the cost records of a factory in respect of job number 108, direct materials given, देखो बिल्कुल इजी, डायरेक्ट मटेरियल्स, भले भले। नेक्स्ट, लेबर दे अंदर 60 इंटू 3, 40 इंटू 2, 20 इंटू 5, वेरी इजी सर, ब्रिलियंट। टाइम कॉस्ट आ गया, इतना तक तो है ही नहीं कोई टेंशन, दिमाग ही नहीं लग गया कितने। टाइम कॉस्ट डन। हूं दसो ओवरहेड्स, वेरिएबल ओवरहेड च सेम कंसेप्ट ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ वन बाय वन। राजेश्वर, डिपार्टमेंट ए ਦਾ ਕਿੱਦਾਂ ਪੁੱਟ ਕਰੀਏ, उन्होंने क्या रुपीज 5000 for 5000 आवर्स, मतलब रुपीज 1 per hour, now you will multiply this with 60, कितना आ जाएगा 60 रुपीज, 60 रुपीज आ गया। मुस्कान सेकंड, बी डिपार्टमेंट 3000 रुपीज for 1500 hours मीन्स कितना होगा, रुपीज 2 पर आवर आ गया, 3000 अपॉन 1500, 2 रुपीज पर आवर, मल्टीप्लाई कितना करना 14 आवर, तो 2 इंटू 40 आवर्स कितने रुपीज आ गए 80 रुपीज, ठीक है। स्नेहा थर्ड वन रजा, सी डिपार्टमेंट था 2000 डिवाइड बाय 500 रुपीज 4 पर आवर, मल्टीप्लाई विद 20, 4 इंटू 20 80 रुपीज। तो सारे वेरिएबल ओवरहेड्स डन, मतलब क्लियर। कट को आ गया 220। फिक्स्ड ओवरहेड्स दी लाइन पढ़ो, कहते फिक्स्ड एक्सपेंसेस एस्टिमेटेड एट रुपीज 20,000 फॉर हाउ मेनी आवर्स, 10,000, मतलब की रेट आ गया बच्चा 2 रुपीज, मल्टीप्लाई विद 120, ब्रिलियंट। ਇੱਥੇ डिपार्टमेंट वाइज नहीं आता, इकट्ठे 120 आवर्स ना कर दो,
सो 2 into 120, 240 रुपीज फिक्स्ड ओवरहेड्स। ठीक है, टोटल कॉस्ट आ गया। नहीं तो फैक्ट्री ओवरहेड्स, ऑफिस ओवरहेड, सेलिंग ओवरहेड्स का कंसेप्ट नहीं है, वेरिएबल फिक्स का कंसेप्ट यूज करवाया। ठीक है, टोटल कॉस्ट मिल गया। नेक्स्ट स्टेप हरनूर, कैलकुलेट द कॉस्ट ऑफ द जॉब नंबर 108, करता फाइन। और ऊपर लिखा है जी कॉस्ट शीट नंबर, कॉस्ट शीट फॉर जॉब नंबर 108। ओके, टोटल कॉस्ट तो मिल गया। आगे की पूछा, प्राइस फॉर द जॉब टू गिव अ प्रॉफिट ऑफ 25% ऑन सेलिंग प्राइस, की सेलिंग प्राइस दसिया या नहीं? नहीं, वी हैव टू फाइंड दैट। बट प्रॉफिट परसेंटेज गिवन आज 25% ऑन सेलिंग प्राइस, तो की करिए, प्रॉफिट आगे की लिखोगे, मैजिक बॉक्स 25, और 100 कितने लिखोगे, सेलिंग प्राइस से ऊपर किया जाऊंगा कॉस्ट 75। यस, सो 25% प्रॉफिट कहा देते क्या उन्होंने, ऑन सेल्स थे 100। सो इन्होंने रिलेशन किया दिस प्लस दिस है ना, इज इक्वल टू दिस। अब अंदर मीन्स इतने क्या होगा, 75 + 25 इज 100। यू गॉट द प्रोपोर्शन, जितना ही प्रोपोर्शन मिले जिथे जाना मल्टीप्लाई जिथे है डिवाइड। 75 की वैल्यू पता सी एंड यू वांट टू कैलकुलेट फॉर 25, तो 25/75 कितना आ गया, 1610। यस और नो? एंड सेलिंग प्राइस कितना आ गया, 6440। इस क्वेश्चन इतना ही पूछा है। डन क्वेश्चन, यस और नो? एनी डाउट? इजी, इजी। 1% आ सकते हो तो आ वाले क्वेश्चन आ सकते 15, ठीक है, नॉट सो स्मॉल, नॉट सो स्मॉल, बट नॉट टू डिफिकल्ट। एक आधी बारी कंसेप्ट किया प्रैक्टिस हो जाती है। ठीक है, बट कॉस्ट शीट ਦੇ ਅੰਦਰ एवरीवन, कॉस्ट शीट ਦੇ ਅੰਦਰ ਤੁਸੀਂ ਰੇਟਸ ਯੂਜ਼ ਕਰ ਲੈ, ਬਟ ਨੀਚੇ ਵਰਕਿੰਗ ਨੋਟਸ ਤੁਹਾਨੂੰ ਰੇਟਸ ਪਹਿਲਾਂ ਕੈਲਕੂਲੇਸ਼ਨ ਸ਼ੋ ਕਰਨੇ ਪਏ, ਕਿਹੜੇ ਰੇਟਸ ਯੂਜ਼ ਕੀਤੇ, ਜੋ ਤੁਸੀਂ 1 ਰੁਪਏ 2 ਰੁਪਏ 4 ਰੁਪਏ ਫਾਈਂਡ ਕੀਤੇ ਉਹ ਨੀਚੇ ਵਰਕਿੰਗ ਚ ਸ਼ੋ ਕਰ। ਯਸ অর নো? क्लियर? नेक्स्ट वन, illustration 4, following information is available for job 4321 which is being produced at the request of a customer। ਤੁਹਾਡੇ ਕੋ ਕਸਟਮਰ ਆਇਆ, ਉਹਨੇ ਰਿਕੁਐਸਟ ਕੀਤੀ, ਉਸ ਅਕੋਰਡਿੰਗ ਤੁਸੀਂ ਇਹ ਜੌਬ ਦਾ ਸਮਾਨ ਰੈਡੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ। ਉਦਾਂ ਵੀ ਜੌਬ ਕੋਸਟਿੰਗ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਆਈ ਬੜਿਆ, डिपार्टमेंट ए, डिपार्टमेंट बी, डिपार्टमेंट सी। रितिका कितना खर्चा पहला, मटेरियल कंज्यूम 4000, 1000, 1500, मटेरियल्स पता चल गए। डिपार्टमेंट वाइज मटेरियल भी गिवन है, मटेरियल्स आर आल्सो गिवन डिपार्टमेंट वाइज। देन वेज रेट पर आवर एंड डायरेक्ट लेबर आवर्स गिवन है, मतलब यू विल मल्टीप्लाई। यस और नो? यू हैव टू मल्टीप्लाई। वी नो द आवर्स, वी नो द रेट, मल्टीप्लाई करके लेबर आ जाओगे। 3 3 जा 9 में से थे क्या होगा, 900। सेकेंड 4 2 जा 800 और 5 4 जा 20 मीन्स 2000। तेन लेबर का खर्चा समझ आ गया डिपार्टमेंट वाइज। इन अकॉर्डेंस विद द कंपनी पॉलिसी द फॉलोइंग आर चार्जेबल टू जॉब्स। जॉब्स के अंदर की ऐड करना तुसी, फिक्स्ड प्रोडक्शन ओवरहेड्स ₹5 पर डायरेक्ट लेबर आवर, ₹5 पर डायरेक्ट लेबर आवर। फिक्स्ड एडमिनिस्ट्रेशन ओवरहेड्स के 80% ऑफ वर्क्स कॉस्ट एंड प्रॉफिट परसेंट की गिवन है 20% मार्जिन ऑन सेलिंग प्राइस। कैलकुलेट द टोटल कॉस्ट एंड सेलिंग प्राइस ऑफ जॉब 4321, तो नंबर ही है। ठीक है, ਇਹਦਾ मीनिंग देखोगे की है, प्रोडक्शन ओवरहेड मींस फैक्ट्री ओवरहेड्स, प्रोडक्शन ओवरहेड मींस फैक्ट्री ओवरहेड्स, एंड एडमिनिस्ट्रेशन ओवरहेड मींस ऑफिस ओवरहेड्स। ठीक है, मींस अपनी कॉस्ट शीट के फॉर्मेट से चलोगे सिंपल। तो सब तो पहली चीज की रह जा ਤੁਹਾਨੂੰ मटेरियल्स कॉस्ट गिवन है डिपार्टमेंट वाइज। नेहा, डिपार्टमेंट वाइज मटेरियल कॉस्ट गिवन है, ਤੁਸੀਂ कॉलम्स बनाते एंड चौथा की लगाता टोटल। एवरीवन यस और नो? सेकंड लेबर का कॉस्ट मल्टीप्लाई कितने हैं 900 800 2000 शो करके टोटल लगा के आ गया कॉलम।
जस्ट डिस्क्रिप्शन दी है उन्होंने कि मटीरियल्स कितों आए, लेबर। अंदर वाले कॉलम्स जरूरी नहीं है, बट उन्होंने किसी ना किसी तरह प्रेजेंट तो करोगे ना कि मटेरियल कितों आया और लेबर कितों आई है सब। जरूरी क्यों नहीं है? क्वेश्चन ने कितने नहीं किया मैंने जॉब वाइज शो करो डाटा, डिपार्टमेंट वाइज। ठीक है। बट इन अंदर भी तो ਤੁਸੀਂ ਇਸ ਪੈਟਰਨ ਚ ਵੀ ਤਾਂ ਨੋਟ ਕਰੋਗੇ ਨਾ ਅਦਰਵਾਈਜ਼। ਸੋ ਉਹ ਸਿਰਫ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪ੍ਰੈਜੈਂਟੇਸ਼ਨ ਦਾ ਵੇ ਚੇਂਜ ਹੋਇਆ। ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਇਦਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵੀ ਸ਼ੋ ਕਰ ਸਕਦੇ ਕਿ ਮਟੀਰੀਅਲ ਦੇ ਅੱਗੇ ABC ਲਿਖ ਕੇ ਬਾਹਰ ਟੋਟਲ ਲਗਾ ਦਿਓ, ਦੈਟਸ ਓਕੇ, नो इशू। ठीक है। प्रेजेंटेशन इस तरह भी की जा सकती है। लास्ट क्वेश्चन। ओके, यस और नो? सो की ਇੱਥੇ ਤੱਕ ਦੋ ਚੀਜ਼ਾਂ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਈਆਂ, ਬੋਲੋ। मींस यू गॉट द प्राइम कॉस्ट। आफ्टर दैट एड प्रोडक्शन ओवरहेड्स मींस फैक्ट्री ओवरहेड्स कितने गए उन्हें मधुर? प्रोडक्शन ओवरहेड्स ₹5 पर डायरेक्ट लेबर आर। लेबर ਦੇ आवर्स ਦੱਸੋਗੇ ਕਿੰਨੇ ਆ? लेबर आवर्स कितने हैं? these three means 300, 200 and 400, total 900. So 900 hours into 5, 9 fives are 45, 4500 the production overheads are। production overheads factory overheads ऐड करके की मिल रहा? फैक्ट्री कॉस्ट इनकर्ड, बट स्टॉक्स की कोई चीज नहीं है, सो यूल डायरेक्टली गेट फैक्ट्री कॉस्ट। नेक्स्ट, ऑफिस ओवरहेड्स कितने गए? 80% ऑफ फैक्ट्री कॉस्ट वर्क्स कॉस्ट ਉਹਦੇ ਤੇ लगा दो 80%। ਤੁਹਾਡੇ को ਕੀ आ गया? 26460। this can be your cost of production, this can be your cost of goods sold, this can be your cost of sales, means total cost। सब कुछ हो गया बिकॉज इन बिटवीन कोई डाटा और नहीं है। यस और नो? कोई सेलिंग ओवरहेड्स और ऑल कुछ भी नहीं है। देन प्रॉफिट परसेंट 20% ऑन सेलिंग प्राइस। तो 20 कितने लिखे? प्रॉफिट थे। 100 कितने लिखे? सेल्स। एंड कॉस्ट थे, आ गया 80। प्रोपोर्शन लगा के यू गॉट द प्रॉफिट एंड सेलिंग। एवरीवन यस और नो? कॉस्ट पता सी इंटू 20/80 करता, प्रॉफिट मिल गया एंड ऐड करके सेल्स आ गए। एनी डाउट? एनी डाउट? ਇੱਥੇ ਤੱਕ क्वेश्चन ठीक है, भी इजी है, बट सेकंड पार्ट ਉਹਨੂੰ ਸਮਝਣਾ ਜ਼ਰੂਰੀ, ਉੱਥੇ ਲੌਜੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਸਮਝਿਓ ਨਾ ਜੇ ਲੌਜਿਕ ਸੈਕਿੰਡ ਦਾ। assume that shortly after the job is completed, ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਕਿਸੇ ਸਪੈਸਿਫਿਕ ਪਰਸਨ ਦੇ ਕਹਿਣ ਤੇ ਜੌਬ ਰੈਡੀ ਜੌਬ ਕੀਤੀ ਸੀ। yes or no? this job, this task was performed for a specific customer। ਮਧੁਰ ਇੱਕ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਲਓ ਇੱਥੇ ਸਮਝੋ। ਤੁਸੀਂ ਸਪੈਕਸ ਬਣਾਉਂਦੇ ਹੋ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਕਸਟਮਰ ਆਇਆ, ਉਹਨੇ ਆਪਣੇ ਆਈਜ਼ ਟੈਸਟ ਕਰਵਾਏ, ਨੰਬਰ ਦੇ ਦਿੱਤਾ ਉਹਨੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਕਹਿੰਦਾ ਸਰ ਆਹ ਵਾਲੇ ਫਰੇਮ 'ਚ ਮੇਰੀ ਸਪੈਕਸ ਤਿਆਰ ਕਰ। ਤੁਸੀਂ ਕਰਤੀ। ਸੇਮ ਚੀਜ਼ ਮੰਨ ਲਓ ਆਹੀ ਹੋਈ, ਉਹਦਾ ਸੈਲਿੰਗ ਪ੍ਰਾइस ਤੁਸੀਂ ਰੱਖਤਾ 33,000। उस पर्सन ने जो जो स्पेसिफिकेशंस अकॉर्डिंग स्पेक्स रेडी करवाई सी, बनाती स्पेक्स। ਅੱਗੇ बढ़ो। ਹੋਇਆ ਕਿ assume that shortly after the job is completed, ਜਿੱਦਾਂ ਹੀ ਤੁਹਾਡਾ ਸਾਰਾ ਪ੍ਰੋਡਕਟ ਰੈਡੀ ਹੋਇਆ, ਕਸਟਮਰ ਨੂੰ ਕਾਲ ਕੀਤੀ, ਸਰ ਤੁਹਾਡੀ ਸਪੈਕਸ ਰੈਡੀ ਹੈ। the original customer goes bankrupt। ਕਹਿੰਦਾ ਸਰ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਹੈਗੇ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਸਪੈਕਸ ਲੈਣ ਆ ਸਕਦਾ, I can't pay you। ਸ਼ੌਂਕ 33,000 ਵਾਲੇ ਪਾਲੇ ਸੀ, ਬਟ ਨਾਲ ਹੀ ਅਗਲੇ ਦਿਨ bankrupt। ठीक है। आई कांट ऑब्वियसली पेमेंट नहीं कर सकता, स्पेक्स नहीं ले ही नहीं सकता। ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਉਹਦਾ ਤਾਂ ਹੋਇਆ ਹੀ ਹੈ ਜੋ ਹੋਣਾ, ਤੁਹਾਡਾ ਵੀ ਤਾਂ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਗਿਆ। ਉਸ ਨੰਬਰਸ ਵਾਲੇ ਲੈਂਸ ਸਪੈਕਸ ਕਿਸੇ ਨੂੰ ਹੋਰ ਨੂੰ ਦੇ ਸਕਦੇ ਤੁਸੀਂ? ਯੂ ਗੈਟਿੰਗ दैट? ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਤਾਂ ਜ਼ੀਰੋ, ਫਰੇਮ ਚਲੋ ਕੰਮ ਆ ਜਾਊਗਾ, ਉਹਨਾਂ ਕਾਸਟ ਕਟਿੰਗ ਹੋ ਜਾਊਗੀ, ਬਟ ਸਪੈਸਿਫਿਕ ਨੰਬਰਸ ਵਾਲਾ ਲੈਂਸ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕੰਮ ਆਣੇ ਨਾ ਕਿਤੇ। लेट अस सपोज ਤੁਸੀਂ ਸਪੈਕਸ ਬਣਾਈ ਨਹੀਂ ਤੇ ਲੈਂਸ ਹੀ ਬਣਾਏ ਆ ਉਸ ਨੰਬਰਸ ਵਾਲੇ, ਫਿਰ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਖਤਮ। ਐਗਰੀ? that is your sunk cost। sunk cost ਕੀ ਹੁੰਦਾ? ਕਿ ਖਰਚਾ ਕਰਤਾ, ਹੁਣ ਸਾਡੇ ਲਈ ਉਹ ਜ਼ੀਰੋ ਆ, ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਕਸਟਮਰ ਲੈਣ ਆ ਜਾਏ ਤਾਂ ਠੀਕ ਆ, ਅਦਰਵਾਈਜ਼ ਸਾਡੇ ਲਈ ਜ਼ੀਰੋ। ਰਿਕਵਰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਨਾ ਉਹ ਚੋਂ ਕੁਝ। ਬਾਏ ਚਾਂਸ ਹੀ ਹੋ ਸਕਦਾ ਕੋਈ ਕਸਟਮਰ ਕੇ ਮੇਰਾ ਸੇਮ ਨੰਬਰ ਹੈ ਜੀ, ਮੈਨੂੰ ਦੇ ਦਿਓ। ਈਵਨਿੰਗ 'ਚ ਕੋਈ ਕਸਟਮਰ ਆਇਆ, ਉਹਨੇ ਆਪਣੇ ਆਈਜ਼ ਦੇ ਨੰਬਰ ਟੈਸਟ ਕਰਵਾਏ, ਬਾਏ ਚਾਂਸ ਸੇਮ ਆਏ। ਯੈਸ অর नो? ਬਟ ਉਹ ਕਸਟਮਰ ਕਹਿੰਦਾ, ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਪੁੱਛਿਆ, ਤੁਸੀਂ ਖੁਸ਼ ਦਿਲ 'ਚ ਅੰਦਰ ਖੁਸ਼ੀ ਹੋ ਰਹੀ,
ਕਿ ਈਵਨਿੰਗ ਚ ਰੱਬ ਨੇ ਆਪ ਹੀ ਕੋਈ ਬੰਦਾ ਭੇਜਤਾ ਕਿ ਮੇਰੇ ਲਈ ਤਾਂ ਇਹ ਲੈਂਸ ਜ਼ੀਰੋ ਸੀ। ਠੀਕ ਹੈ। ਉਹ ਕਸਟਮਰ ਨੇ, ਬਟ ਉਹਦਾ ਬਜਟ ਉਹਨਾਂ ਨਹੀਂ ਸੀ। ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਸਰ ਮੈਂ ਨਾ ਬਣਵਾਣੇ ਆ ਲੈਂਸ, ਬਟ ਮੇਰਾ ਬਜਟ ਇੰਨਾ। ਉਹਨੇ ਆਪਣਾ ਜੋ ਬਜਟ ਦੱਸਿਆ, ਤੁਸੀਂ ਸੈਲਿੰਗ ਪ੍ਰਾਈਸ ਕਿੰਨਾ ਰੱਖਿਆ ਸੀ? 33,000। ਅਗਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਜਿਹੜਾ ਕਸਟਮਰ ਬਾਈ ਚਾਂਸ ਰੱਬ ਨੇ ਭੇਜਿਆ ਉਹ ਵੀ ਛੱਡ ਦੋਗੇ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਉਹ ਲੈਂਸ ਕੀ ਹੈ? ਜ਼ੀਰੋ। ਐਗਰੀ? ਯੈਸ ਔਰ ਨੋ? ਜਦ ਸੰਕ ਕੋਸਟ ਕੀ ਹੁੰਦਾ? ਕਿ ਜਿੰਨਾ ਰਿਕਵਰ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਤਾਂ ਕਰ ਲਓ। ਸੰਕ ਕੋਸਟ ਤੋਂ ਬਚਣ ਦਾ ਤਰੀਕਾ ਕੀ ਹੈ? ਜੋ ਰਿਕਵਰ ਹੋਏ ਉਹ ਤਾਂ ਕਰ ਲਓ। ठीक है। सो रीड करो पूरा। कहते द जॉब इज नॉट डिलीवर्ड टू द ओल्ड कस्टमर, ओरिजिनल कस्टमर। द ओनली अदर पॉसिबल कस्टमर इज प्रिपेयर टू पे 9,000। उस पर्सन का बजट सी 9,000। पहली गल मन च की आया? 6600 का प्रॉफिट छो, फे भी 26,000 की कॉस्टिंग सी। फे भी की करोगे? ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਤਾਂ ਜ਼ੀਰੋ ਹੀ ਹੋ ਜਾਣਾ। ਹੁਣ ਉਹ ਕਸਟਮਰ ਜਿਹੜਾ ਬਾਈ ਚਾਂਸ ਆ ਗਿਆ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਨਾਓ ਟੈਲ ਮੀ, ਵਿਲ ਯੂ ਐਕਸੈਪਟ ਦ ਆਫਰ ਫॉर 9,000 ਔਰ ਨੋ? ਅਦਰਵਾਈਜ਼ that 33,000 ਦੇ ਲੈਂਸ ਵਿਲ ਬੀ ਜ਼ੀਰੋ ਫॉर ਯੂ ਆਲਸੋ। ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਮਤਲਬ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਬਚਣਾ। ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਹੋਗੇ? ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਉਸ ਕਸਟਮਰ ਨੂੰ ਆ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ ਕਿ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਲਰੇਡੀ ਬਣੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇ ਰਿਹਾ। ਕੀ ਕਹੋਗੇ? ਸਰ ਆਫਰ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਆਹ ਵਾਲੇ ਲੈਂਸਿਸ ਇੰਨੇ ਦੇ ਮਿਲਦੇ ਪਏ ਆ। ਮੰਨ ਲਈ ਗੱਲ, ਕੁਝ ਤੋਂ ਮੇਰੇ ਤਾਂ ਜ਼ੀਰੋ ਆ, ਫਿਰ 9,000 ਤਾਂ ਰਿਕਵਰ ਹੋਣ, ਕੁਝ ਤਾਂ ਲਾਸ ਕਵਰ ਹੋਏ। ਐਸਾ ਨਾ ਸੰਕੋਚ ਤੋਂ ਇਦਾਂ ਹੀ ਬਚਿਆ ਜਾ ਸਕਦਾ। ਦਿਸ ਇਜ਼ ਦ ਲॉजिक ਆਫ ਐਂਡ concept of sunk cost। ਇਹਦਾ ਇੱਕ ਹੋਰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਬਾਤ ਕਰਦੇ, ਪਹਿਲਾਂ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਈ। ਬਰੀਫਲੀ ਇੰਡੀਕੇਟ ਵਿਦ ਰੀਜ਼ਨਸ whether you should accept the offer or not of 9,000। so read karo it, if it is indeed correct that the only possible outlet is the sale for rupees 9,000। ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਕਨਫਰਮਡ ਹੋ ਕਿ ਆਹ ਚੀਜ਼, ਹੁਣ ਮੈਂ ਤਾਂ ਹੀ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਹੀ ਸਪੈਕਸ ਦਾ ਲੈਂਸਿਸ ਦਾ ਦਿੱਤਾ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਕਲੀਅਰਲੀ ਉਸ ਟਾਈਮ ਦੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਸਮਝ ਆ ਰਹੀ ਕਿ ਸਾਡੇ ਲਈ ਜ਼ੀਰੋ ਹੈ। ਯੈਸ ਔਰ ਨੋ? ਉਹ ਵੀ ਕੁਦਰਤ ਦਾ ਕਰਿਸ਼ਮਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਕਸਟਮਰ ਆ ਗਿਆ ਸੇਮ ਨੰਬਰ ਦੇ ਨਾਲ। ਯੈਸ ਔਰ ਨੋ? ਕਿਸਮਤ ਹੈ ਕਿ 9,000 ਵੀ ਰਿਕਵਰ ਹੋਣ ਲੱਗਾ। ਐਗਰੀ? ਯੈਸ ਔਰ ਨੋ? ਸੋ as the costs have been incurred and are sunk, so the offer should be accepted। ਯੈਸ ਔਰ ਨੋ? ਅਦਰਵਾਈਜ਼ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਤਾਂ ਜ਼ੀਰੋ ਸੀ। ਤੁਸੀਂ ਜਿੱਦਾਂ ਹੀ ਪੁਰਾਣੇ ਕਸਟਮਰ ਨੇ ਦੱਸਿਆ ਮੈਂ ਬੈਂਕਰਪਟ ਹੋ ਗਿਆ ਸਰ, ਮੈਂ ਆਈ ਕਾਂਟ ਪੇ ਯੂ, ਮੈਨੂੰ ਲੈਂਸ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦੇ, ਹੁਣ ਮੈਂ ਛੱਡੋ ਪਰੇ, ਹੈ ਨਾ ਐਵਰੀਥਿੰਗ। ਉਸ ਟਾਈਮ ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਚ ਕੀ ਸੀਗਾ? ਕਦ ਗਏ ਪੈਸੇ, ਤੁਸੀਂ ਰੱਖਤੇ ਸਾਈਡ ਤੇ ਕਿ ਸ਼ਾਮੀ ਕੂੜੇ ਸਿੱਟਦਾ। ਬਟ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਸਟਮਰ ਆ। ਯੈਸ ਔਰ ਨੋ? ਫੋਰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਸੋਚੋ ਸੰਕ ਕੋਸਟ ਦਾ। ਰਾਜੇਸ਼ਵਰ ਨੇ ਯਸ਼ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਮੂਵੀ ਪਲਾਨ ਕੀਤਾ, ਟਿਕਟਸ ਲੈ ਲਿਆ। ਬਾਈ ਚਾਂਸ ਜਿਸ ਟਾਈਮ ਇਹਨੇ ਮੂਵੀ ਤੇ ਜਾਣਾ ਸੀ, ਘਰ ਵੀ ਨੇ ਦੱਸੇ ਜਾਣਾ ਸੀ, ਘਰੋਂ ਕਾਲ ਆ ਗਈ ਕਿ ਘਰ ਕੰਮ ਆ ਜ਼ਰੂਰੀ, ਜਲਦੀ ਆ ਜਾ। ਹੁਣ ਜਾ ਸਕਦਾ ਮੂਵੀ? ਨਹੀਂ। 500 ਦੀ ਟਿਕਟ ਸੀ, ਦੋਨੋਂ ਨਹੀਂ ਜਾ ਰਹੇ। ਠੀਕ ਹੈ। थिएटर ਦੇ ਬਾਹਰ ਖੜੇ ਆ। एग्री? ਕੋਈ ਕੁਝ ਅੰਦਰ ਕੋਈ ਕੈਂਸਲੇਸ਼ਨ ਦਾ ਆਪਸ਼ਨ ਨਹੀਂ ਹੁਣ, ਕਿਉਂਕਿ ਪੂਰਾ ਟਾਈਮ ਹੋ ਚੁੱਕਾ ਸ਼ੋਅ ਦਾ। 5 ਮਿੰਟ ਰਹਿੰਦੇ, ਜਾਂ ਕਹਿ ਲਓ ਪੂਰਾ ਟਾਈਮ ਹੀ ਹੋ ਗਿਆ। ਹੁਣ ਉੱਥੇ ਉਹਦੇ ਲਈ ਉਹ ਕਾਸਟ ਆਫ ਟਿਕਟਸ ਕੀ ਹੈ? ਸਮ ਕਾਸਟ ਜ਼ੀਰੋ ਹੈ। 2 ਘੰਟੇ ਬਾਅਦ ਉਹ ਉੱਤੇ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਜ਼ੀਰੋ ਹੋ ਜਾਣਾ, ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਬਚਣਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਪੇਪਰ ਹੀ ਰਿਹਾ। ਇਹਨੇ ਕੀ ਕੀਤਾ, ਉੱਥੋਂ ਦੋ ਬੱਚੇ ਨਿਕਲ ਰਹੇ ਸੀ। ਠੀਕ ਹੈ। ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਉਦਾਂ ਹੀ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ ਕੁਝ ਖਿਲਾ ਦੋ, ਵਟ ਐਵਰ। ਇਹਨੇ ਕੀ ਕਿਹਾ, ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਕਲੈਕਸ਼ਨ ਸੀਗੀ, ਜਾਂ ਉਹ ਕਹਿ ਲਓ ਕੋਈ ਵੀ ਸੀ, ਜਿਹੜੇ ਏਦਾਂ ਦੇਖ ਰਹੇ ਸੀ ਕਿ ਯਾਰ ਆਹ ਮੂਵੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਵੀ ਪੈਸੇ ਹੁਣ ਮੈਂ ਦੇਖਣ ਜਾਊਂਗਾ। ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਪੈਸੇ ਸੀਗੇ 150 150। ਇਹਦੀ ਟਿਕਟ ਸੀ 250 250। ਇਹਨੇ ਪੁੱਛਿਆ, ਕਹਿੰਦਾ ਮੂਵੀ ਦੇਖਣੀ? ਕਹਿੰਦੇ ਹਾਂਜੀ, ਪਰ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਹੈ ਸਾਡੇ ਕੋਲ, ਅਸੀਂ ਦੇਖਦੇ ਕੱਲ ਪਰਸੋਂ ਦੇਖਾਂਗੇ। ਕਹਿੰਦਾ 2 ਮਿੰਟ ਹੋਏ ਹਲੇ ਮੂਵੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ, 150 ਆ, 150 150 ਆ ਲਓ, 300 ਚ ਦੋ ਟਿਕਟਸ ਲੈ ਲਓ। ਇਹਦੇ 500 ਲੱਗੇ, ਬਟ ਇਹਨੇ ਕੀ ਕਿਹਾ, 300 ਚ ਲੈ ਲਓ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਅਗਰ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ ਮੈਂ ਤਾਂ ਘਰ ਚੱਲਣਾ, ਟਿਕਟ ਜ਼ੀਰੋ ਹੋ ਜਾਣੀ। ਸੰਕੋਸਟ ਹੈ ਐਸੋ ਨੋ? ਐਗਰੀ? ਇਹਨੇ ਕੀ ਕੀਤਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੋ ਟਿਕਟਸ ਦੇ ਦਿੱਤੀਆਂ, ਕਿੰਨੇ ਦੀਆਂ? ਫॉर 300। ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਆ ਪਤਾ ਮੇਰਾ 500 ਦਾ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, 200 ਦਾ ਰਹਿ ਗਿਆ, 300 ਰਿਕਵਰੀ ਕਰ। ਬਟ ਅਗਰ 2 ਆਵਰਸ ਦੇ ਅੰਦਰ ਜਾਂ ਉਦੋਂ ਹੀ ਕਹਿ ਲਓ ਰਿਕਵਰੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਤਾਂ ਖਤਮ ਸੀ। तो संक कॉस्ट तो समझ रहे की कंसेप्ट निकल कि ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕੁਝ ਕਰੋ ਨਾ ਕਰੋ ਤੁਹਾਡੇ ਪੈਸੇ ਤਾਂ ਗਏ ਆ, ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਆ ਸਕਦੇ।
यस और नो? ਉਹਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਡਿਸੀਜਨ ਮੇਕਿੰਗ ਤੇ ਕੋਈ ਅਸਰ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ। ਇਹ ਕੁਝ ਵੀ ਚੇਂਜ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ, ਇਹਦੇ ਉਹ ਟਿਕਟ ਦੇ ਪੈਸੇ ਵੇਸਟ ਹੋਏ ਹੀ ਆ। ਤਾਂ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਜਿੰਨੇ ਕੁ ਰਿਕਵਰ ਹੋਣ ਗੁੱਡ। ਐਗਰੀ? ਸਾਹਮਣੇ ਵਾਲੇ ਨੂੰ ਕੀ ਫਾਇਦਾ ਹੋ ਗਿਆ? ਹੁਣ 150 ਚ ਮਿਲ ਗਈ ਟਿਕਟ। ਇਹਨੂੰ ਕੀ ਫਾਇਦਾ ਹੋ ਗਿਆ? ਇਹਦੇ 500 ਡੁੱਬਣੇ ਸੀ, 300 ਡੁੱਬੇ, 200 ਡੁੱਬੇ। ਦਿਸ ਇਜ਼ ਦ ਲॉजिक एंड concept of sunk cost. Any doubt? Clear? Sure? Illustration 5. हाँ जी बच्चा। As newly appointed cost accountant, ਤੁਸੀਂ ਕੌਣ ਹੋ? Newly appointed cost accountant, you find that the selling price of job number 1234 has been calculated on the following basis. किसी जॉब ਦੀ ਆ costing ਸੋਚੀ ਹੋਈ ਹੈ, ठीक है? मटेरियल्स दसते, डायरेक्ट वेजेस दसती, प्लस प्राइम कॉस्ट द प्रॉफिट दसता, जो भी एनी चीज गिवन एक पर्टिकुलर जॉब ਦੇ रिलेटेड। बट एन एनालिसिस ऑफ द प्रीवियस ईयर्स प्रॉफिट एंड लॉस अकाउंट, पिछले साल ਦਾ P&L एनालाइज ਕੀਤਾ। इट shows the following: मटेरियल यूज किन्ने सी पिछले साल? 77,500। वेजेस टोटल किन्ने सी एबीसी अकॉर्डिंग दसते। फैक्ट्री ओवरहेड्स एबीसी अकॉर्डिंग दसते। सेलिंग कॉस्ट दसते। ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿ ਯੂ ਆਰ ਰਿਕੁਆਇਰਡ ਟੂ ਡਰਾ ਅਪ ਅ ਜੌਬ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ। ਕੀ ਬਣਾ ਕੇ ਦੋ? ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ ਜੌਬ ਦੀ। Calculate and enter the revised cost using previous year's figures as base. Cost ਨੂੰ ਕਿਹਦੇ ਬੇਸ ਤੇ ਲਾਓ? Previous year's figures ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਬੇਸ ਲੈ ਕੇ डिस्क्राइब करके एक्सप्लेन करके दसो ਕਿਹੜਾ ਖਰਚਾ ਕਿੱਦਾਂ ਆ ਗਿਆ। then जितना टोटल जॉब कॉस्ट आऊगा add 10% for profit and then give the final salary। इस है ਤਾਂ ਚਾਹੇ A ਪਾर्ट रीड कर लो, C ਪਾर्ट रीड कर लो, ਇੱਥੇ ਤੱਕ ਤਾਂ ਹੀ ਸਮਝ ਆ ਰਿਹਾ ਕਿ ਟੋਟਲ ਕਾਸਟ ਪਲੱਸ ਪ੍ਰੋਫਿਟ ਇਕੁਅਲ ਟੂ ਸੇਲਸ ਤੱਕ ਸਾਰੀ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ ਬਣਾਉਣੀ। ਸਿਰਫ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਸ ਆਹ ਲਾਈਨ ਨੂੰ ਫੋਕਸ ਕਰਨ ਲਈ ਕਿਹਾ ਕਿ ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰਸ ਡਾਟਾ ਨੂੰ ਨਾਲ ਐਜ਼ ਅ ਬੇਸ ਯੂਜ਼ ਕਰੋ, ਪ੍ਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰੋ ਉਹਦੇ ਨਾਲ। ਯੈਸ অর ਨੋ? ਹੁਣ ਦੇਖੋ ਇਸ ਤੋਂ ਪਿੱਛੇ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੇ ਕੁਐਸਚਨਸ ਕੀਤੇ ਜਿਹਦੇ ਅੰਦਰ ਤੁਹਾਨੂੰ ਗਿਵਨ ਸੀ ਵੇਰੀਏਬਲ ਓਵਰਹੈਡਸ ਵਾਲਾ ਕਨਸੈਪਟ, ਯਾਦ ਆ? ਆਰਸ ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਕੀਤੇ ਸੀ ਕਿ ਉੱਥੇ ਇੰਨਾ ਬਿੱਲ ਸੀ ਵੇਰੀਏਬਲ ਓਵਰਹੈਡਸ ਦਾ ਫॉर ਸੋ ਮੈਨੀ ਆਰਸ, ਤਾਂ ਉੱਥੋਂ ਪਰ ਆਰ ਰੇਟ ਫਾਈਂਡ ਕੀਤਾ ਔਰ ਆਪਣੀ ਜੌਬ ਤੇ ਫਿਟ ਕਰ। ਇੱਥੇ ਤਾਂ ਉਦਾਂ ਦੀ ਚੀਜ਼ ਗਿਵਨ ਹੀ ਨਹੀਂ। ਇਹਦਾ ਕੰਸੈਪਟ ਚੱਲਣਾ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੀ ਹੈ, ਲਾਈਕ ਦਿਸ ਵਨ। ਬਟ ਦੋਨੋਂ ਕੁਐਸਚਨ 'ਚ ਡਿਫਰੈਂਸ ਕੀ? ਪਹਿਲਾਂ ਕੰਸੈਪਟ ਆ ਗਿਆ। ਤੁਸੀਂ ਕੀ ਕੀਤਾ? ਵੇਰੀਏਬਲ ਓਵਰਹੈਡਸ ਪੂਰੀ ਫੈਕਟਰੀ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿ ਲਓ ਮੰਨ ਲਓ ਗਿਵਨ ਆ, ਜਾਂ ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰ ਤੇ ਕਹਿ ਲਓ ਗਿਵਨ ਆ, ਉੱਥੋਂ ਰੇਟ ਫਾਈਂਡ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜੌਬ ਦੇ ਉੱਪਰ ਕਾਸਟ ਪਾਤਾ। ਇਹੀ ਕੀਤਾ ਸੀ। ਬਟ ਇਸ ਕੁਐਸਚਨ ਔਰ ਜੋ ਹੁਣ ਕੁਐਸਚਨ ਰੀਡ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਚ ਡਿਫਰੈਂਸ ਕੀ ਹੈ? ਆਰਸ ਦਾ ਡਿਫਰੈਂਸ। ਇੱਥੇ ਆਰਸ ਗਿਵਨ ਹੀ ਨਹੀਂ ਕੋਈ। आर्स वाला कंसेप्ट इतने थोड़ी लगूगा आ वाली जगह पे। कैन इट बी यूज्ड? नो। ठीक ही लगूगा, परसेंटेज कंसेप्ट लगूगा। आर वाइज तक कर नहीं सकते, पर आर रेट फाइंड करो और आर से मल्टीप्लाई करो, वो नहीं हो रहा। here you can use the way of percentage। ਤੁਸੀਂ ਪਹਿਲੇ ਲੈਸਨ ਤੋਂ ਇਸ ਸਮੈਸਟਰ ਦੀ ਸਟਾਰਟਿੰਗ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ ਤੋਂ ਕੀ ਪੜਿਆ ਕਿ ਫੈਕਟਰੀ ਓਵਰਹੈਡਸ ਆਰ ਬੇਸਡ ਔਨ ਡਾਇਰੈਕਟ ਲੇਬਰ, ਯੈਸ অর नो, ਐਜ਼ ਅ ਪਰਸੈਂਟੇਜ ਫਾਈਂਡ ਕਰਦੇ ਰਹੇ, ਜੋ ਇਸ ਚੈਪਟਰ 'ਚ ਅੱਜ ਯੂਜ਼ ਵੀ ਕੀਤਾ। परसेंटेज ऑफ फैक्ट्री ओवरहेड्स अपॉन डायरेक्ट वेजेस कितना ना परसेंटेज। फैक्ट्री ओवरहेड्स अपॉन डायरेक्ट वेजेस, ऑफिस एडमिनिस्ट्रेशन या सेलिंग डिस्ट्रीब्यूशन अपॉन की करते फैक्ट्री कॉस्ट। दो चीजें सीखिया से सेम आज देखो कि फैक्ट्री ओवरहेड्स गिवन, यस और नो, डायरेक्ट वेजेस भी गिवन है। यू हैव टू चेक इट्स परसेंटेज। नेहा फोकस यार बच्चा, जीरो काटा छाड़ दो आप। फैक्ट्री ओवरहेड्स गिवन है, डायरेक्ट लेबर गिवन है, यू हैव टू यूज इट लाइक अ परसेंटेज। क्या ना समझना, उन्होंने कहा ना हरनूर की प्रीवियस ईयर्स फिगर्स नु बेस लो। मुस्कान, पिछले साल फैक्ट्री ओवरहेड्स एज किन्ने हुए? 2500।
वेयर द वेजेस वर 5000, मतलब कितने परसेंट? 50%। फैक्ट्री ओवरहेड्स ऑफ ए डिपार्टमेंट वर 50% ऑफ द लेबर वेजेस। बी दे दसो किन्ने सी फैक्ट्री ओवरहेड्स 4000, वेयर द लेबर वाज 6000, किन्ने परसेंट हुई? 2/3 बन रहा है, दैट इज 66.67%, और यू कैन से 66 2/3%, और ਇਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਫ੍ਰੈਕਸ਼ਨਸ ਕੀ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਸਿਰਫ 2/3। ਇਹ ਸਭ ਚੀਜ਼ ਤੁਸੀਂ +1 ਤੋਂ ਸਿੱਖ ਰਹੇ ਹੋ ਪਰਸੈਂਟੇਜ। ਤੁਸੀਂ ਸਿੱਖਦੇ ਸੀ ਨਾ 33.33% ਨੂੰ ਹੋਰ ਕੀ ਲਿਖ ਸਕਦੇ? 33 1/3% ਵੀ ਲਿਖ ਸਕਦੇ ਹੋ, ਔਰ ਫ੍ਰੈਕਸ਼ਨਸ 1/3 ਵੀ ਲਿਖ ਸਕਦੇ ਹੋ, ਔਰ ਇਹਦੇ ਡਬਲ ਤੇ ਵੀ ਤਾਂ ਰੂਲ ਸਿੱਖਿਆ ਸੀ 2/3 ਦਾ। ਯੈਸ অর ਨੋ? ਸੋ ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਸੈਕਿੰਡ ਦਾ ਫਾਈਂਡ ਕਰ ਲਿਆ। ਸੀ ਦੱਸੋ, ਸੀ ਦੇ ਫੈਕਟਰੀ ਓਵਰਹੈਡਸ ਕਿੰਨੇ? 1000, where the wages were 4000, means how much percent? 25%। ਪੈਟਰਨ ਸਮਝ ਆ ਗਿਆ? ਜਿੰਨੇ ਵੇजेस ਹੁੰਦੇ A ਦੇ, ਫੈਕਟਰੀ ਓਵਰਹੈਡਸ ਕਿੰਨੇ ਆਉਂਦੇ? 50%। ਜਿੰਨੇ ਵੇजेस ਹੁੰਦੇ B ਦੇ, ਫੈਕਟਰੀ ਓਵਰਹੈਡਸ ਕਿੱਦਾਂ ਆਉਂਦੇ? 2/3 ਕਰਕੇ। ਜਿੰਨੇ ਵੇजेस ਹੁੰਦੇ C ਦੇ, ਫੈਕਟਰੀ ਓਵਰਹੈਡਸ ਕਿੱਦਾਂ ਆਉਂਦੇ? 25% ਕਰਕੇ। ਬਸ ਆਹ ਵਾਲਾ ਪੈਟਰਨ ਯੂਜ਼ ਕਰ। ਟੈਲ ਮੀ ਹੁਣ डिपार्टमेंट वाइज मटीरियल्स गिवन है ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲੀ ਗੱਲ। मटीरियल की क्या होने? ਇੱਥੋਂ ਕੋਸ਼ਟ ਬਣਾਣੀ ਨਾ ਅਸੀਂ, ਆ ਚੀਜ਼ ਹੈ ਕੀ ਬਣਾਣੀ ਬੋਲੋ? ਕੋਸ਼ਟ। मटीरियल्स गिवन ਸੀ 12.08, 12.08। सेकंड चीज की पानी बच्चा, लेबर की, लेबर भी ਤੁਹਾਨੂੰ क्लियरली गिवन है 5.50 टोटल। अगर इंडिविजुअली फाइंड करनी होए ਤਾਂ उन्होंने क्या टोटल वेजेस आर 22 आवर्स दे 25 पैसे पर आवर अकॉर्डिंग, मल्टीप्लाई करके आगे 5.50। बट अगर इंडिविजुअली चाहिए थी, then also you can find with 10 hours 4 hours and 8 hours, yes or no? 10 hours into 25 पैसे ए ਦਾ ਆ ਜਾਊਗਾ, 4 hours into 25 पैसे बी ਦਾ ਆ ਜਾਊਗਾ, और 8 hours into 25 पैसे सी ਦਾ ਆ ਜਾਊਗਾ। टोटल ਤਾਂ 5.50 ਆਊਗਾ। तो ਤੁਸੀਂ ਉਹ ਵੀ ਸ਼ੋ ਕਰਤਾ, ਆ ਦੇਖੋ ए ਦਾ, बी ਦਾ, सी ਦਾ ਸ਼ੋ ਕਰਤਾ, प्रेजेंट करना। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ टोटल 5.50 प्राइम कॉस्ट आ गया। यस और नो? यस और नो? प्राइम कॉस्ट तो बाद फैक्ट्री ओवरहेड्स। फैक्ट्री ओवरहेड्स कितना पाने? दिस इज इंपॉर्टेंट। ਇੱਥੇ ਕੀ ਸਿੱਖਿਆ? A ਦੇ ਫੈਕਟਰੀ ਓਵरहेड्स ਆਰ 50% ਆਫ ਦਾ ਵੇजेस। ਕੀ ਤੁਹਾਨੂੰ A ਦੀ ਵੇजेस ਪਤਾ? ਦੱਸੋ ਅੱਜ A ਦੀ ਵੇजेस ਪਤਾ? A ਦੀ ਵੇजेस ਪਤਾ ਕਿੰਨੀ? 2.50। ਇਹਦਾ ਕੀ ਲਗਾ ਦੋਗੇ? 50%। B ਦੀ ਵੇजेस ਪਤਾ कितने? 1 रुपये। ਇਹਦੇ ਕੀ लगाओगे? 66.67% लगा दो, या 2/3 लगा दो, ताकि आओगा 0.67 आ जाओ। सीधे वेजेस पता कितने? 2 रुपीज। इतने की लगाना 25% आ गया 50 पैसे। ये ऐसी कुछ अलग यूज किया या जो सीखिया हुई है, ਇਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਇਗਨੋਰ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਅਸੀਂ ਪਰਸੈਂਟੇਜ ਫਾਰਮ ਯੂਜ਼ ਕੀਤੀ, ਯੂਜ਼ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਉਦਾਂ ਹੀ ਕੀਤੀ, ਬਟ ਆਪਾਂ ਕੁਝ ਡਿਫਰੈਂਟ ਵੇ ਨਾਲ ਸੋਚ ਲਿਆ। परसेंटेज वे इज इजी इन दिस क्वेश्चन। यस और नो? तो की लगाया बच्चा? ए दा वेजेस तो 50%, बी दा यू कैन से 66.67%, सी दा 25%। अगर तुम इन्हें यूज करना तो पहले शो भी तो करोगे 50%, 66.67 और 25 फाइंड करने के टाइम शो करोगे वर्किंग नोट्स। हो गई यूज की साइड को वर्क्स कॉस्ट आ गया। यस और नो? वर्क्स कॉस्ट के ऊपर की डिपेंड करता? ਜਿਹੜੇ ਸੈਲਿੰਗ ਓਵਰਹੈਡਸ ਹੁੰਦੇ ਕਿੱਥੇ ਡਿਪੈਂਡ ਕਰਦੇ? ਵਰਕਸ ਕਾਸਟ ਤੇ। ਹੁਣ ਵਰਕਸ ਕਾਸਟ ਕਿੱਥੇ ਆਉਗੇ? ਦਿਸ ਇਜ਼ ਇੰਪੋਰਟੈਂਟ, ਦਿਸ ਇਜ਼ ਇੰਪੋਰਟੈਂਟ, ਰੀਅਲੀ ਇੰਪੋਰਟੈਂਟ। ਤੁਹਾਡੇ ਕੋ ਵਰਕਸ ਕਾਸਟ ਆਪਣੀ ਜੌਬ ਦਾ ਆਇਆ ਕਿ ਟੋਟਲ ਚ ਵੀ ਆ ਗਿਆ? ਸਿਰਫ ਹਲੇ ਆਪਣੀ ਜੌਬ ਦਾ ਆਇਆ। ਇਸ ਟੋਟਲ ਪ੍ਰੀਵੀਅਸ ईयर ਦਾ ਥੋੜੀ ਆਇਆ ਵਰਕਸ ਕਾਸਟ। यू गेटिंग दैट मुस्कान? ਧਿਆਨ ਨਾਲ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਸੋਚੋ।
ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜੌਬ ਦਾ ਆਨਸਰ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ। ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜੌਬ ਦਾ ਆਨਸਰ ਫਾਈਂਡ ਕਰਨਾ, ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰ ਦਾ ਡਾਟਾ ਗਿਵਨ ਸੀ। ਯੈਸ ਔਰ नो? ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰ ਦੇ ਅੰਦਰ डायरेक्ट लेबर गिवन सी ए डिपार्टमेंट, बी डिपार्टमेंट, सी डिपार्टमेंट। ठीक है। और ਤੁਹਾਨੂੰ फैक्ट्री ओवरहेड्स गिवन सी ए डिपार्टमेंट, बी डिपार्टमेंट और सी डिपार्टमेंट। एग्री यस और नो? ਤੁਸੀਂ ਕੀ ਚੈੱਕ ਕੀਤਾ? दिस इज हाउ मच परसेंटेज ऑफ लेबर। बी वाज 66.67%, सी वाज 25%। ਆ ਤਿੰਨ ਚੀਜ਼ਾਂ ਫਾਈਂਡ ਕੀਤੀਆਂ। ਸੇਮ ਵੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਦੇ ਕੋਸ਼ਟ ਦੇ ਅੰਦਰ ਕੀ ਗਿਵਨ ਹੈ? ਸੈਲਿੰਗ ਓਵरहेड्स। ਸੈਲਿੰਗ ਓਵरहेड्स ਨੂੰ ਕਿੱਥੇ ਬੇਸ ਕਰਦੇ ਦੱਸੋ? बोलो। वर्क्स कॉस्ट। सेलिंग ओवरहेड्स आर बेस्ड ऑन वर्क्स कॉस्ट। ਇੱਥੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਪਹਿਲਾਂ वर्क्स कॉस्ट ਆਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਤੁਸੀਂ ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰ ਦੀ ਪਹਿਲਾਂ वर्क्स कॉस्ट फाइंड ਕਰੋਗੇ, ਉਹਦੀ ਪਰਸੈਂਟੇਜ ਯੂਜ਼ ਕਰੋਗੇ, ਉसी ਨੂੰ ਆਪਣੀ जॉब कॉस्ट शीट 'ਚ पुट करोगे। आर यू गेटिंग दैट? बिकॉज सेलिंग ओवरहेड्स डिपेंड अपॉन द वर्क्स कॉस्ट। ਅਸੀਂ ਬੇਸ ਉਹਦੇ ਲਈ वर्क्स कॉस्ट फैक्ट्री कॉस्ट ਲਈਦਾ। ਸੋ ਇਸ ਰੀਜ਼ਨ ਤੋਂ ਕੀ ਕਰਨਾ ਪਏਗਾ? ਤੁਸੀਂ ਆ ਦੱਸੋ ਇਸ ਕੁਐਸਚਨ ਦੇ वर्क्स कॉस्ट ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਫਾਈਂਡ ਕਰ ਸਕਦੇ? ਇੱਥੇ ਤੱਕ सब ऐड करके मटेरियल लेबर फैक्ट्री ओवरहेड्स ऐड करके आंदा वर्क्स कॉस्ट। ये सुनो रितिका, मटेरियल लेबर और वर्क्स कॉस्ट तक सब ऐड करके ही की मिलता फैक्ट्री कॉस्ट या वर्क्स कॉस्ट। उन्होंने आ ब्रैकेट ऐड करता, देखो सर ये वैल्यू क्या ही 1 लाख, वैल्यू क्या ही 1 लाख। सो सेलिंग ओवरहेड्स कितने सी? 30,000। तो 30,000 अपॉन 1 लाख, 1 लाख बिकम्स 30%। 30,000 सेलिंग ओवरहेड्स अपॉन फैक्ट्री कॉस्ट कितना? 1 लाख। इट बिकम्स 30%। उस 30% ਨੂੰ ਹੁਣ ਆਪਣੀ ਕੋਸਟ ਇਸ ਜੌਬ ਕੋਸਟ ਸ਼ੀਟ 'ਚ ਯੂਜ਼ ਕਰ ਲਓ। ਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਫੈਕਟਰੀ ਕਾਸਟ ਮਿਲ ਚੁੱਕਾ? ਇਹਦਾ 30% ਇੱਥੇ ਲਗਾ। ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਈਅਰ ਡਾਟਾ ਨੂੰ ਬੇਸ ਲਓ, ਉਹਨੂੰ ਆਪਣੀ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ 'ਚ ਯੂਜ਼ ਕਰੋ। ਮਟੀਰੀਅਲ गिवन सी मटेरियल ਤਾਂ गिवन ਹੀ ਸੀ। ਵੈਸੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਕਾਸਟ ਸ਼ੀਟ ਵੀ ਆਲਰੇਡੀ गिवन ਸੀ, ਬਟ ਅਸੀਂ ਡਿਟੇਲ 'ਚ ਬਣਾਣੀ ਸੀ ਨਾ। मटेरियल 12.08 यूज होया, वेजेस 5.50 यूज हुई, बट असी डिपार्टमेंट वाइज भी फाइंड की फॉर परसेंटेज पर्पस। दसो आ आ चीज पहला सेलिंग ओवरहेड्स तक पॉइंट आ गया तो आफ्टर दैट यू विल गेट टोटल कॉस्ट और कॉस्ट ऑफ सेल्स। प्रॉफिट कितना ऐड करना? 10% ऑफ, और के ऐड टू द टोटल जॉब कॉस्ट मींस 10% ऑफ कॉस्ट। कॉस्ट से 10% ऐड करो, वही बोलिया ना। ऐड टू द टोटल जॉब कॉस्ट 10% for profit means 10% on cost. So you will write 10 here, 100 here, 110 here. Yes or no? ਉਹਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ एग्जैक्ट सेलिंग प्राइस सही वाला आ गया। क्लियर? एनी डाउट? मुस्कान, यश, ठीक है, इतना कर लियो। यू विल गेट द वीडियो टुडे इन सम टाइम। ठीक है।